आणि तुम्ही आता उदाहरण रेडिओ अब्लेशन म्हणताले तातून एक्झॅक्टली कितें जाता व्हॉट हॅपन्स एक्झॅक्टली सो तेतून बेसिकली कशें आसा की जशें आमी तुमकां सांगिल्लें जे पेन कॉजिंग नर्व्स असतात सो दे आर बींग टार्गेटेड सो आता जेन्ना आमी नी जॉईंट म्हणटा नी जॉईंटाक जेनिकुलर नर्व्स असतात विच आर सप्लायिंग द नी जॉईंट अँड दॅट इज द वन विच इज कॉजिंग द पेन आणि पेना खातीर तुमी आनी कांय करपाक शकनात सो आमी जेन्ना ते टार्गेट करतात सो युजली वॉट आय डू इन माय प्रॅक्टीस इज आय विल कंबायन बोथ platelet rich plasma with cooled RF. I see. So it helps in giving a much better results in this patient. आणि जेन्ना आमी ते नर्व्स एबलेट करतात सो पेशंट पेन फ्री जाता आणि वी हॅव डन दिस इवन इन लायक 84, 90, 95 year old पेशंट्स ऑल्सो दे हॅव गिवन व्हेरी गुड रिजल्ट्स इवन आफ्टर दिस थिंग सो पेन फ्री जसो पेशंट जालो वी इमिजिएटली पुट द पेशंट ऑन अ गुड रिहॅबिलिटेशन प्रोग्राम सो तेजे मागीर आमी मसल्स डेव्हलप करता मसल स्ट्रेंथ डेव्हलप करता आणि देन स्लोली पेशंट स्टार्ट्स वॉकिंग ही स्टार्ट्स वॉकिंग विदाउट सपोर्ट ही स्टार्ट डुईंग रुटीन एक्टिविटीज सगळे तेगेले बाकीच्या कामात ताका कांयच प्रॉब्लेम जावपाक लागना सो दिस इज हाव वी एक्चुअली बिल्ड अप द पेशंट